नाज़रीन, ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। अव्हांखे पेशावर खां ख़बर ॾींदा आहियूं। पेशावर में कुकर जे गोश्त में इज़ाफ़े जो सिलसिलो जारी आहे। हिकु हफ़्ते जे दौरान फ़ी किलो कुकर जी क़ीमत में 25 रुपयनि जो इज़ाफ़ो थी वियो आहे, जॾहिं त हिकु ॾींहुं में क़ीमत 161 रुपयनि खां टिपी 176 रुपया थी वई आहे। शहरियुनि कुकर जी क़ीमत में इज़ाफ़े ते हुकूमत ऐं ज़िले इंतज़ामिया खे तनक़ीद जो निशानो बणायो आहे। चवनि था त हुकूमत घटि में घटि कुकर जे गोश्त जी क़ीमत में घटिताई आणे त जीअं शहरियुनि खे रिलीफ मिली सघे। ॿिए तरफ़ दुकानदारनि जो चवणु आहे त पंजाब में फीड ऐं कुकरनि जे बचनि जी क़ीमत में इज़ाफ़े सबबि पोल्ट्री जे कारोबार में घटिताई आई आहे। क़ीमतुनि में इज़ाफ़े जे सबबि पंजाब खां ख़ैबर पख्तूनख्वा में कुकर जे गोश्त जी सप्लाई घटि थी वई आहे। कुकर जी क़ीमत में इज़ाफ़े जी ॿियनि सबबनि में हुकूमत तरफ़ां पोल्ट्री इंडस्ट्री खे हथी ॾियण जा क़दम न खणण बि शामिल आहिनि। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।